छत्तीसगढ़। संगवारी हो, सुबह के आप सब झन ला गुड मॉर्निंग। अउ संगवारी हो, काली मैं व्लॉग डाले रहे हों, तेमा एडिट करे में थोड़ा मिस्टेक हो गे रहिस हे, आवाज नहीं आवत रहिस हे। अउ अभी मैं हा जाए बर हो गे हों आंगनबाड़ी रेडी। अउ ये हा का बोलत, का बोले जी? बोदा कस डालथस, आए नुआए हैं। इही करे रही संगवारी पोस्ट ला। अउ अभी का करत हस जी? मैं हा ऑर्डर वाला हेल बनात हूँ यार। अच्छा। संगवारी हो, मीशो से ना आप मन बहुत अच्छा अच्छा चीज ऑर्डर कर सकथो। हमार इंस्टाग्राम में जाके भी कर सकथो ना, नीचे टैग है ना, वहाँ से भी कर सकथो। अउ जाने संगवारी हो, काली फुसनहा हवे संगवारी हो, आज नहाही कि नहीं पता नहीं, नहावे कि नहीं। ठंडा दिन आथे ना संगवारी हो, त अइसने करथे ह जाने, बहुत चालू है, मतलब नहाए नहीं, अउ कपड़ा बस ला चेंज कर लेथे। अउ का कहत रहे हों मैं हा, भुला गयो यार। अब एक ठक चिट्ठी दे रहे हों जाने संगवारी हो, कहाँ वो चिट्ठी है? हैं? वो चिट्ठी मैं फाड़ के फेंक दूँ। का लिखा रहे जी? अगर दूसरा बीवी चाहिए तो स्माइल करो। त कतना हंसे रहे? बहुत हंसे रहे संगवारी हो, मैं कतना किथों मोर सब पति अतना साथ देथे, सपोर्ट करथे कतना में, लेकिन वो चिट्ठी ले एकदम हे होके, एकदम में हो गए। संगवारी मैं इसने इमोशनल होथों ना, त मोर पति एकदम मान जाथे ना जी। बात आ ना। हाँ जी। हाँ, अब मोर बच्चा ए दे सोहे संगवारी हो, ओकर तबियत अभी एकदम ज़्यादा खराब हो गई। हमन हॉस्पिटल जाए बर पैकिंग भी कर रहे रहन, बट अभी दवाई वाई पिया हों त ठीक है अभी। कैसे जी? अब ए संगवारी हो वीडियो बनाए बर निकाले रहिस हे, आवाज ला रखी कि नहीं पता नहीं। त चलो अब हमन चलथन आंगनबाड़ी। अउ मैं हा एदे टिफिन पूरा पैक कर रहे हों मैं हा मस्त से। अउ ए हा अभी का करबे ते हा, आज का काम करबे? घूमू जाएंगे। कहाँ? ए पुस्तक निकाल के रखे ना जी? पढ़े बर। पढ़े बर। पढ़ंतु बनबे? कलेक्टर तो बन गया। Shut up. चलो मेरे को बाय बोल के आना गेट तक। चल ना, वहां तक, वहां तक। नो, नो। चल ना, चल। ए कैमरा ल ते पकड़ो। मन ला जय जोहार, सुबह के गुड मॉर्निंग। अउ मेघा आथे, अउ हर बेर के हो संगवारी हो, मोबाइल ला उल्टा धरथस, उल्टा धरथस, अभी भी वो मोबाइल ला उल्टा ही दे। हाथ में पकड़थों त मोर हाथ दर्द देथे। उल्टा नहीं, मतलब ऐसे पकड़े ही नहीं जाए मोबाइल ला, शूटिंग ही गलत करथस ते। ले अब से हाथ में पकड़। शूटिंग ना ऐसे करे जाथे, ऐसे, ये होथे सीधा, ते ह ऐसे करथस। दिखथे तो बने तो। दिखे में नहीं जा, उल्टा सीधा मायने फरक पता है बोदा। हैं? त ले अब से मैं हा कोशिश करहूँ ये वाला हाथ में पकड़े। वैसे मोर कैमरा पकड़े के का जरूरत है, ते हवस धरे बर कैमरा। मैं नहीं हूँ, समझ गए। अभी ना संगवारी हो, मैं ना चावल लाहूँ, डहर चावल है। अउ ए गाड़ी में लाहूँ संगवारी हो। ये गाड़ी ला भी देख सकथो संगवारी, कब के धोए नहीं, काबर के अभी कारज में जाना होथे, त जब जाना रहिथे ना तब धोथे। अउ ला हवे, ए देख कोटा ला ना, ला ना। ए नमक ला नहीं निकाले हे, बोरा नहीं निकाले हो ना। इसने सुध बइहा हवे, निकाले नहीं जाने। अउ देख सकथो छीटा, छीटा खाओ कि नहीं, ला मोबाइल। आज ब्लॉग करत करत जाऊँ। हेरन तक नहीं सकत एक ठा गेट गतर ला। अउ का? तो संगवारी हो, पता है एकदम ये मौसम हे रहिस हे, लेकिन हाय मैं आंगनबाड़ी के मोर चाबी हवे नहीं? हाँ, पकड़े हूँ। ले चल, एल धर, ब्लॉग करत करत जा। हाँ, ब्लॉग करत करत ही जाहूँ। लाइट ला बंद कर दूँ का? चलन देन, बंद कर देबे बाद में। तो संगवारी चले चलथन ना, वो टाटा भी नहीं करे, देख ना। अउ हमर रेती में देख तो, हमर रेती में, रेती में कैसे है बैठे संगवारी हो। कौन कौन रेती में बचपन में रेती में खेले हो? शाम होथे ना, त मैं अपन तक चलाथों खेलाए बर, काबर मोबाइल पीड़ा तो बनाना ही नहीं है, पता है। ये बच्चा ना, ये ना जी, जो जो हमन खेले हन, खेल कूद करे हन, जो भी खेले हन, ओ बच्चा मन ला भी ओ सीख देना चाहिए, ताकि ओमन हर चीज के बारे में नॉलेज हो, ओमन ला सब चीज के बारे में जानकारी हो। त मैं हा ए वाले रास्ता से जाथों संगवारी हो, देख सकथो। अब एती मस्त से हवे गार्डन। ओ सुबह एकदम ज्यादा मैं डर गे रहूं संगवारी हो, मोर बच्चा कहे कि दवाई पीए से फिर उल्टी करत रही, त फिर हमन तुरंत पैकिंग करे हन, डॉक्टर यहाँ जाबो करके। फिर थोड़ा बहुत अभी ठीक है। अब मैं हा आंगनबाड़ी ड्यूटी करके जाहूँ, ओकर बाद कंडीशन देख के ओला डॉक्टर यहाँ लेगहूँ। मतलब अगर ठीक रही तब तो नहीं लगे लेगे ला। वो जड़ी बूटी वाला, मतलब हे यार, आयुर्वेदिक वाला दवाई पिलाहूँ मैं ओला। अब ये दे वीडियो नहीं बना सकूँ संगवारी हो, काबर आंगनबाड़ी में अलाउड नहीं रहा है, काहे कि वीडियो बनाना, तेकर मतलब सरकारी संस्था में नहीं बना सकस, तेकर वजह से मैं हा वहाँ नहीं बनाऊँ। मैं हा बहुत जग मन कमेंट करथे कि दीदी ते बनाए कर करके, अउ तुमन बोलथो कि आंगनबाड़ी के जानकारी नहीं दस दीदी करके। त मंगलवार को मिलथे दलिया, रेडी टू ईट, जेला प्रेग्नेंट रहिथे ते मन भी खाथे अउ बच्चा मन भी खाथे। त आप मन भी खाए करो, ओमा पूरा प्रोटीन मिले रहिथे। के दिन चलत हवे ना, तेकर सेती अभी पारा मोहल्ला में भी कोई नहीं हवय। ये दे, अब वैसे तो मोर छोड़े बर आथे तक्षक के पापा ह, लेकिन काहे कि कभी कभी मैं हा पैदल आ जात हूँ, कभी कभी वो हा छोड़े बर आथे तो ओकर साथ आ जात हूँ। अब बहुत झन मन कमेंट करथे कि दीदी तेहा टिफिन पकड़ के जाथस, खाना काबर खा के नहीं जास करके। तो एकदम जल्दी जल्दी हो जाथे ना, तेकर वजह से नहीं खाऊँ, आराम से जाके खात हूँ मैं। हाँ, हाथ दर्द कर। त संगवारी हो, आप मन ला बताए रहेंव ना, मोर बच्चा के तबीयत खराब है करके। त जैसे मैं आंगनबाड़ी से आऊँ, एकदम ज़्यादा ओकर जो तबीयत है वो एकदम ज़्यादा बिगड़ गई रहिस हवय, मतलब जो हल्का हल्का से हफरत रहिस हवय, उल्टी करत जात हो ना, त एकदम बॉडी में एनर्जी नहीं रहिस हे। अभी ये दूध पिलाए बर लाओ मैं हा, तभी मैं हर धमतरी के हॉस्पिटल आऊँ। अउ आते आते ना, मतलब मोर भी एकदम पता नहीं, एकदम चक्कर, एकदम अजीब टाइप से का होइस ते पता नहीं। तब मोर सिर ला बांधे हूँ मैं हा स्कार्फ से। अउ अभी ब्लड टेस्ट हो चुके हेवे। अउ ये दे एकर हाथ में लगे हे संगवारी हो, ये दे ब्लड टेस्ट। अभी अब ब्लड टेस्ट के रिपोर्ट आई, ओकर हिसाब से हमर मन के ये रही संगवारी हो कि बच्चा ला एडमिट करना है कि डिस्चार्ज अति दवाई ववाई दे के, अब डॉक्टरे बताई। त आप मन ह वीडियो में बने रहो पूरा, आप मन ला पूरा व्लॉग के माध्यम से आप मन ला पूरा जानकारी दो। आप मन बिल्कुल ये मत समझो कि व्यूज पाए बर आप ये मन ह एक एक चीज ला शो करथे। हम मन ह अपन एक एक चीज ला आप मन के साथ शेयर करथन, दुख ला भी करथन, वैसे सुख ला भी करथन संगवारी हो। त आप मन ह हमन ला निगेटिव टाइप से मत लूहू, काबर के ऐसे टाइम में अगर वैसे टाइप से कमेंट आथे ना, फिर दिल ला एकदम बुरा लग जाथे। काबर कि माँ बाप ला बहुत ज्यादा अपन बच्चा के फिकर रहिथे, कैसे जी? एला जब ब्लड टेस्ट हे करत रहिस ना, त हाँ, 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 अच्छा, ये निकल गया है ना। हाँ, त संग रुके रहा तन। ए दे। जब घर में रहन ना तो संगवारी हो, अतना टाइम मोर बेटा ल मस्त तैयार करो, हे करो, मस्त अतना टाइम खेलत रहे। लेकिन 4 दिन से कंटिन्यू मोर बेटा के तबीयत बहुत, मतलब दवाई चलत रहिस गा, इंजेक्शन लगवा के आए रहेन हमन ह। 4 दिन ला का करत रहो, देखत रहो कि कहे तुमन कमेंट कर देथो ना, तेकर सेती बताए लगथे। त अभी थोड़ा ज्यादा होइस हे, तेकर वजह से लान हमन ह बच्चों के अस्पताल ला हवन, काबर कि बच्चों के अस्पताल में ना अच्छा ट्रीटमेंट होथे। काबर पूरा बच्चा के बारे में पूरा हे रहिथे, तेकर वजह से। अउ यहाँ है ना, त एकदम छोटे से अभी डिलीवरी होइस हवे, एकदम मस्त, एकदम छोटे से, एकदम मस्त लगत रहिस। पता है, मैं तुरंत उठ के देखे हूँ। मैं ह दवाई ववाई खाऊं संगवारी हो, मोर बर ले रहिस हवे बड़ा, लेकिन चारों के चारों बड़ा माढ़े, काबर कि मोर खाए के भी मन नहीं लगत, एकदम ज्यादा अच्छा नहीं लगत तेकर वजह से। अउ वैसे तो हमन पूरा एती सामान पकड़ के आ हवन न जी, काहे कि अगर रुकना हो जाही त हे करके। अउ वैसे तो धमतरी मोर दीदी रहिथे, मोर बुआ मन रहिथे, त दिक्कत वैसे नहीं होय, बट अभी देखथन अब का होथे ते। त आप मन ह वीडियो में बने रहू संगवारी हो, आप मन ला पूरा डिटेल हमन देबो। त अभी बर बाय, बने रहू वो वीडियो में।